कर खेमा। हाँ। खड़ा हो, देख के बाहर कौन बोल रहा है। ओ कोई कोनी बोले फूफा, सो ज्या। अरे देख के, आवाज आ रही है ना किसे की? ओ कै की आवाज आ रही सै? हाँ। वा सुखबीर सिंह जी की वा बूढ़ी भैंस है ना। हाँ। ऊके मतलब नए दूध कराण खातर झोटो बूझे। भाई, ठाकुर साहब ने कह दे, सुबह आइयो, इब तो सो रहा। हाँ, ये टेम कोन्या ठाकुर साहब, ओड भर के झोटो छोड़ने की टेम। सो जा। सो जा। आ मेरा से। अरे खेमा। हाँ। अरे देख के कौन बोला, खड़ा हो। आप वो राणी लाला रोला कर रहे हैं। क्या कहा? वो राम कुंवर जी आ रहे हैं। अच्छा, फिर? और वो जय सिंह जी आ रहे हैं। हाँ। वो न्यू कहा, मैं दूंगा पहले रुपया। अच्छा। हाँ। तू एक काम कर, बाहर जाके देख के कौन बोला था। खड़े हो। अच्छा। खड़े हो। ओ मेरा से। ये बुआ। हाँ, मेरा बेटा सुआ। ये कित खुदाया कुआ? के बात सै? के बात? फाटक क्यों कोन खोल रहा? ये बुआ। बस। फाटक की टाल कर तू। अच्छा। हाँ। मन्ने न्यू बता। हाँ। तेरा फूफा कित सै? मेरा फूफा के तो सांप लड़ गया। हाय मेरी माँ, सांप लड़ गया? सांप। अच्छा। हाँ। के करे था? मूसा का बिल में आंगली दे था। क्यों? साला कुबद्दी सै न्यू। मजाक ना करे, मन्ने न्यू बता। हाँ। सांप कोड था? एक बिलांद का। एक बिलांद का? हाँ। भाई, वो तो घणा जहरीला हो सै। हाँ, एक बिलांद वाला पेड़ चो झाग गिरवा दे बुआ। तू मजाक ना कर, तेरा फूफा ने जगा। अच्छा। हाँ। ए में के ल्याई सै? मैं ल्याई सूं दूध मलाई। ये बुआ, के गेर के ल्याई? इसमें? हाँ। काजू, ये बुआ। बादाम, ये बुआ। अखरोट, ये बुआ। सलाजीत, हाँ। सफेद मूसली। ये बुआ, सगळी कॉस्टली चीज गेर के ल्याई सै। हाँ। तो भाई बुआ, एक घूंट मन्ने दे। ना भाई, तू जूठा कर दे। हैं? न्यू करिए। हैं? जब तेरा फूफा पी ले, अच्छा। उसके बाद में तू पी लिए। अच्छा, मैं फूफा को उठो पीऊं? हाँ। वो सुसरो फूफा को उठो दूध कुत्ता ने गेर। तू जा जल्दी बुला। ए बुआ, एक आंगली दे लीन दे। ना भाई, ऊपर से मलाई तार ले सब। ए बुआ, तू दे, एक घूंट दे। ना, मैं तो तेरा फूफा नहीं दूंगी। ये बुआ, आज मन्ने दे के देख तू। तू जा। अच्छा, दूध तो प्या फूफा ने। हाँ। और काम ले मेरे से। जा बुला, जल्दी बुला। फूफा। हाँ, हाँ। सो जा। क्या का रोला हो सै? ओ रोला कोनी पे गुग्गो आ रह्यो सै, धान का बिरस रह्यो सै। अच्छा। आ डेरू लेके निशान चढ़ा रह्या सै। चलो ठीक सै, सो जा। आ मेरा जे। ये रे कौन खरक के आ, फूफा, साला के मारूंगा बंडा। न्यू बोले, पहले तो फाटक मत खोलिए, अरे तेरा एक लाग रही सै। बैठ जा आराम। ए! देखे कौन खरक के दरवाजे पे, इसे रुके देरी सै। ओ ताली फाटक, ओ खोल घोड़िया, ओ हीरे तेरी सै। कौन खरक के दरवाजे पे रुके देरी सै? और ताली फाटक खोल घोड़िया, हीरे तेरी सै। हीरे? भले आदमी, फाटक खोलिए। तन्ने मन्ने बर्बाद करके छोड़ दिया। मन्ने बर्बाद कर दिया। ना घर का छोड़ा, ना घाट का, धोबी का कुत्ता बना के छोड़ दिया, तन्ने शर्म नहीं आई? कैसे, जरा बताइए। देखे तेरे कारण कुणबा छोटा जंगल में कर लिया वास। अरे बास करया तो के हो गया, मैं रही बीर तेरी दास। रतन बन के दास आबरू ले ली, कर दिया बात करना। किसी की चास ना सके, मन तेरे सुहाना और किसे के अरे मत आइए, हाँ। मेरे पास, पिटेगी या रात अंधेरी रे सै। ओ क्यों पीटे सै? क्यों पीटे सै? ओ बता खता के, ओ बाली मेरी सै। तो कौन खड़क के दरवाजे रुके तेरी सै। ओ कौन खड़क के दरवाजे पे रुके तेरी सै। अभी वो गुजरा जमाना, ओ याद आता है तुम्हें भी क्या कोई अपना दीवाना याद आता है? हमें तो अभी वो गुजरा जमाना याद आता है। देखिए मियाँ राज है। क्या? आप इन बातों को छोड़िए। अच्छा। और खाना खा लें। खाना खा लूं? हाँ। आग लगा दी तेरे खाने के। और इसी बीच ये ग्राम तिगड़ाना से ही जी। ये बीरपाल सिंह जी ठाकुर साहब जो 200 रुपए से बड़े प्रेमी हैं हमारे, 200 रुपए से मान सम्मान करते हैं। अब आशीर्वाद तो हम ही चाहते हैं। बहुत बहुत धन्यवाद। आधी रात के समय खाना लेके आई, अरे इस समय खाना खा लियो, मेरे गलटाई हो जा, शर्म नहीं आवे तन्ने? अच्छा, हाँ। सुन ले नंबर 2 की बात। क्या? भाई, गरम रखो। अरे खाना खा ले, तू खाना खा ले, खाना खा ले, क्यों धमकावे ओ झेल अमीर मन्ने। ये राजा काणे ने, काणे ने खुआ दिए ना चाहती खीर मन्ने। अरे अखन काणा कौन समझ ले। अच्छा। वो अपनी बीर मन्ने। पारी पारी में और छड़ दिखे छुछक की हीर मन्ने। पारी पारी में छड़ दिखे छुछक की हीर मन्ने। अरे तेरी ओड़ का ख्याल पीर मन्ने हो सांझ सवेरी सै। चारी कन्नों के चारी कन्नों के रगेल तेरी झूठी हथफेरी सै। कौन खड़क के दरवाजे पे तेरी सै। पानी फाटक खोल तेरी सै। खड़क के दरवाजे पे रुके तेरी सै। आए रे मतवाले। ओ छोरा! बहुत बहुत धन्यवाद। ये भाई साहब ऋषिपाल। ऋषिपाल जी चौधरी, चौधरी साहब। ऋषिपाल। ग्राम दुर्जनपुर, नियर the Danoda. अपनी तरफ से काफी सम्मान भाई पहले कर चुके हैं और 200 रुपए से और सम्मान करते हैं। और ये श्रीमान अशोक कुमार जी ग्राम बजीना से, वो भी 100 रुपए से सम्मान करते हैं, धन्यवाद। और ये एक नन्ना मुन्ना बच्चा राणेला से, वाह। वंश, वंश। ऑनलाइन जो कार्यक्रम देख रहा है, अपनी तरफ से 50 रुपए पहले भी दिए थे, मैं बोल नहीं पाया, माफी चाहता हूं। और 50 रुपए और, यानी छोटा सा बच्चा वंश राणेला से 100 रुपए सम्मान करते हैं। दिल जो पागल, दिल मेरा, ये दिल जो पागल, ओ दिल मेरा, ओ भूल गया आवारगी। एक दस्त में एक शहर था, क्या हुआ आवारगी। ये दिल ये पागल, दिल मेरा, क्यों भूल गया आवारगी। ये बहुत बहुत धन्यवाद। बता, नाम बता। बबलू, बबलू। ये प्रधान जी राजेश जी, उनके नाम से ये भाई 100 रुपये और देता है, बहुत बहुत धन्यवाद। अच्छा। भाई बबलू। बहुत बहुत धन्यवाद। बल्लू, बहुत बढ़िया, अच्छी बात। मेरा दिल ये पुकारे जा। सारे फिल्मी फिल्मी गाओगे, रागनी का सत्यानाश हो जाए बीच में। सुनिए नंबर 3 की बात। हाँ। सुनिए, बताता हूं। और फिर 12 बज के, देखे 12 बज के, तू आई कोन्या, हाँ। तेरी देख बाट ली। अरे डोडी ऊपर शौक मेरी, ओ भावज ने डाट ली। अरे ना भावज का खोट अड़े, आवण ते ना हट ली। तन्ने भुल्ली शौक बखागी आज, मन्ने मालूम पाट गई। ओ भुल्ली शौक बखागी आज, मन्ने मालूम पाट गई। शेर की राग। देखिए, हर शेर की नाक को हटली नाम, गादड़ का लेरी से। मन के गादड़ की हो चाहत मेरी, हो जाली का तेरी। ओ खोल खड़क के दरवाजे पे रुके देरी से। ये श्रीमान राम मेहर जी ग्राम मुंढाल से दोनों के लिए 100 रुपये सम्मान करते हैं। फौजी मेहर सिंह कमेटी की ओर से भी दोनों के लिए 100-100 रुपये सम्मान होते हैं। और पप्पू जी के कैसी है? भाई सुरेंद्र जी शर्मा मंढाना से, वो भी इसी रागनी पे दोनों का 100 रुपये से और सम्मान करते हैं। बहुत बहुत धन्यवाद। हाँ जी, बहुत बहुत धन्यवाद। 2 मिनट रागनी के बीच में। क्या बात है? दादा शंकर दास का, दादा शंकर दास का नाम मन्ने लोगों खुश होके गाया। और मंगल चंद गुरु अपनी ते मन्ने ज्ञान पाया। लोगों भाग बताया। शाबाश बेटे। बड़े भाग बिन जिसने नाम कमाया। शुभ कर्म करे बिना माणस दुनिया में जिसा आया ना आया। शुभ कर्म करे बिना माणस दुनिया में आया ना। कहे चंदर लाल जीव बिन काया माटी की ढेरी सै। वो पार हुए वो पार हुए जिसने ईश्वर की वो माया टेरी सै। और इसी बीच ये भाई संजू जो 100 रुपए से इसी रागनी पर मान सम्मान करते हैं, भाई संजू से आशीर्वाद तो हम ही चाहते हैं। बहुत बहुत धन्यवाद, बहुत बहुत धन्यवाद। प्रधान जी, मेंबर साहब। प्रधान जी, राजेश जी के नाम से ये भाई बल्लू 50 रुपये, 100 रुपये और देता है। बहुत बहुत धन्यवाद, बहुत बहुत धन्यवाद। और ये हमारे और ये बिगड़ाना नगर आबाद रहो। जहां से श्रीमान सुखवीर सिंह जी राजपूत, सुखवीर सिंह जी ठाकुर साहब, भाई अपनी तरफ से इसी रागनी पे स्पेशल बबलू राणा के लिए क्या देते हैं? करा 2100 रुपये सम्मान। आनंद करियो जी। ओ सुनो दुर्गे चंडी। लाखों पे खड़ा दीवार, करोड़ों पे फरियो झंडी। देखिए मियाँ राजे, कुछ नहीं देना, कुछ ही नहीं सुनना और कुछ बात नहीं करनी। मन्ने न्यू बता। क्या? के बात सै, आज घणा नाराज हो रहा सै? 12 बज गए, तू आई कोन्या, तेरी देख बाट ली। डोडी ऊपर 100 क रांड भावज ने डाट ली। अरे ना भावज का खोट, अड़े आवण ते तू नाट ली। और तन्ने बुल्ली 100 क बका गी, मन्ने आज मालूम पाट गी। बुल्ली बका के गई? हाँ, वा बुल्ली तो चुगलखोर सै। अच्छा, तने शेर की नाक काट ली, नाम गादड़ का ले रही सै। और मन के गादड़ की चाहत मेरी जोड़ी का कह रही सै। देखिए। एक बात बता। हाँ। तेरी शादी नहीं हुई? मेरी शादी नहीं हुई है। नहीं हुई शादी? जी नहीं। अरे वो बुल्ली कह के गई थी? बता रही सूं ना, वा तो चुगलखोर सै। चुगलखोर सै? हाँ। तो तेरे शरीर पर एक नहीं, दो नहीं, तीन निशानी है शादी की। तीन निशानी? जी हाँ। अच्छा, कौन सी? सबसे पहली बात तो देख, ये तेरे हाथां में मेहंदी लाग रही। मेहंदी? हाँ। देखिए, पड़ोस में जगराता था माता का। पड़ोस में जगराता था माता का? जी हाँ। जी। तो उड़े सब सखियों ने मिलकर के मेरे मेहंदी मांड दी। सब सखियां ने मिलकर तेरे मेहंदी मांड दी? जी हाँ। मेहंदी इतनी सस्ती हो सके, हाथ के लगा तेरे आंख ना खुले, इतनी सस्ती हो सके मेहंदी। चल कोई बात ना। नींद। फिर दूसरी बात, जब तेरी शादी नहीं हुई, हाँ। तो यो कंगन किसे बांध रखा है? शादी के बिना कंगन किसे के बांध्या करे? यो तो मैं रात में सो रही थी। अच्छा। जब मेरी भाभी ने सुत्ती के बांध दिया कंगन। सुत्ती के ही बांध दिया? यार तेरे सुत्ती का कोई पाडो बांध दे तो रे। तो? जा कोई भैंस फलानी आ जा जब रस्सा होना। देखे? हाँ। दो निशानी तने झूठी कर दी। जी। अब या तीसरी और सुन ले। कौन सी? या तेरे शरीर में उबटन की खुशबू आण लाग रही। अच्छा। हाँ, मर गयो फूफा, मेरा साला मर गयो। या खुशबू? हाँ। यो तो मन्ने बॉडी लोशन लगा रख्या सै। बॉडी लोशन लगा रख्या? हाँ। नहीं। देखिए मियाँ राजे, तेरी शादी हुई है। तेरे हो रहा सै बहम। हाँ, मेरा बहम हो रहा सै। लेकिन बहम किस बात का? बहम किस बात का? हाँ। बताता हूँ, सुनिए।